जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर नया व्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। सॉरी, ये व्लॉग नो हरे, ये हरे परिचय वाला। थोड़ा से बहुत झन मन पूछथे संगवारी हो कि आप मन कहाँ के हरो, कहाँ से, का का काम करथो, ऐसे करके कुछ कुछ सवाल रथे छोटे मोटे, तो ओला ना वीडियो के तौर में मैं बता देता हूँ। ऐसे करके ना संगवारी हो, थोड़ा से छोटे से वीडियो व्लॉग बनात हावों, है नी। तो मैं हा फर्स्ट क्वेश्चन मोर रही, मोर नाम का हरे और मोर हस्बैंड के नाम का हरे, है नी। तो मोर नाम हरे संगवारी हो यामिनी सिन्हा और मोर पतिदेव के नाम हरे श्रीमान टीकाराम सिन्हा, ठीक है। और ओकर बाद सेकंड क्वेश्चन कि मोर के झन बच्चा है, है नी? तो मोर दो झन बच्चा है संगवारी हो, एक लड़की हरे, एक लड़का हरे। लड़का बड़े हरे संगवारी हो और लड़की हर छोटे हरे। तो अउ सेकंड क्वेश्चन, मैं कहाँ रथूँ? तो ना संगवारी हो, मैं हा छत्तीसगढ़ के धमतरी जिला, रायपुर साइड, धमतरी जिला में एक ठो छोटे से गांव है संगवारी हो, भखारा करा। भखारा तो आप मन जानतेच होहू, शायद तक के जानत होहू, जेमन आसपास के होहू तेमन ह। तो भखारा करके ना सेमरा गांव से हेवे, बड़े सेमरा ऐसे करके ना जानथे संगवारी हो मोर गांव ला, जो कि मोर ससुराल हरे। तो बड़े सेमरा के नाम से जानथे, है नी? और एला कथे सेमरा भखारा ऐसे करके, है नी संगवारी हो? तो वहाँ रथों मैं हा, छोटे से गांव में, मतलब थोड़ा से बड़े हे, एकदम छोटे भी नहीं है। हालांकि मतलब दो तीन ठन गांव ला ना उजाड़ के एक ठो गांव बनाए संगवारी हो, सेमरा गांव ऐसा करके सुनई में आथे। बहुत पहले ना एमन ह बताथे तो ओला सुनथन। तो बड़े सेमरा करके नाम है मोर गांव के, ससुराल के। और नेक्स्ट क्वेश्चन, मोर मइके में से मतलब के झन भाई बहिनी हन ऐसे करके ना। तो मइके हरे मोर गांव कंडेल, तो वो भी है धमतरीच है, धमतरी जिला हरे संगवारी हो। मैं धमतरी जिला में ही ससुराल आ हवों और धमतरी जिला ही मोर मइके हरे। तो धमतरी जिला के एक ठो छोटे से गांव हरे कंडेल, नया गांव ऐसे करके बोलथे संगवारी हो, कंडेल नवा गांव ऐसे करके। तो वही कर हावे, जैसे कुरुद, छाती, गागरा, ए डहान हेवे ना संगवारी हो, ए गांव मन ह। तो छाती डहान हेवे मोर गांव ह, कुरुद साइड, है नी, मोर मइके ह। तो ऐसे रहिस हे। और ओकर बाद ना हमन के झन भाई बहिनी हन, है नी, मोर मइके साइड। तो हमन हावन संगवारी हो, फिलहाल रहे हन दो बहन और एक भाई। तो बड़े बहनी जो हेवे ना संगवारी हो, ओहा नहीं है, अब भगवान के पास चले गए हेवे, ओहा बीत गए हे। तो वो सबसे बड़े वाली रहिस हे, जेहा बीत गए हवे। ओकर बाद के सेकंड वाले जो बीच वाले हेवे ना संगवारी हो, वो हरे मोर भाई, तो भैया हरे। और ओकर बाद के ना लास्ट वाली मैं हरों, सबसे छोटे। तो मैं हरन, तीन झन रहे संगवारी हो। ओकर बाद अब बड़े बहिनी नहीं हावे, तो हमन ह एक भाई और एक बहन हवन। और माँ हे, पापा हे, तो पापा के नाम हे, चलो नाम ला रहन देथन संगवारी हो, ठीक है। तो और यहाँ हेवे ना संगवारी हो ससुराल में, एमन ह दो भाई और चार, मतलब दो भाई और दो बहन, है नी? तो ऐसे हावे भाई मन ह, मतलब एकर भैया ह बड़े हरे सबले, नहीं, मंझला वाला, और दीदी ह सबले बड़े वाली हरे, जो ह कलंगपुर में गे हावे, और एक झन ह बहन ह चिटौद में गे हे, है नी? सबसे बड़े वाली बहन हरे, ओकर बाद के बीच वाले ये भैया हरे, और ओकर बाद ये चिटौद वाली दीदी हरे, चिटौद में गे हेवे। तो सब झन के शादी हो गए संगवारी हो, हमर घर ना सब झन के हो गए हमर फैमिली में। तो अब ये ह सबले छोटे हरे। मैं जैसे छोटे हों ना संगवारी हो, वैसे ना वो भी छोटे हरे, सबसे लास्ट वाला। तो अच्छा हेवे। अउ मोर मतलब आप मन ला पूरा परिचय मिल गिस होही संगवारी हो, थोड़ा बहुत, है नहीं? तो संगवारी हो, बीच में स्किप करना पड़िस हेवे, काबर कि ना कुछ झन बच गे रिहिस हेवे, जो हरे हमर ससुर के ओकर भाई। तो बताऊं कि नहीं बताऊं, ऐसे करके थोड़ा से क्वेश्चन में रहेंव संगवारी हो, काबर कि हमर फैमिली के बात रहिस ना, मोर पीछे के बात रहिस हेवे, तो ओकर सेती ना सब झन ला बताहूँ। और उमन ह थोड़ा से हट के हो जाथे, ओकर सेती ना बताऊं कि नहीं बताऊं, ऐसे करके सोचत रहे हों, लेकिन फाइनली बता देथों, ऐसे करके ना सोचे हों। तो हमर ससुर के ओकर भाई हावे, जो हमर ससुर और ओकर भाई दोनों झन हेवे संगवारी हो, दो झन भाई होथे और बहन एको झन नहीं हावे। तो फूफू दीदी जैसे होथे ना, वैसे एको झन नहीं हावे। तो उमन रथे संगवारी हो रायपुर में, और ओकर बेटा मन हावे तीन झन। ओकरो भी बेटी नहीं है संगवारी हो चाचा के, ओ हरे मतलब मोर ससुर से ना छोटे हरे, तो ओला चाचा कथन। तो चाचा के ना भी एको झन भी बेटी नहीं हावे, है नहीं? तो मतलब कि ओकर बेटी नहीं, तीन झन बेटा बेटा हे और दो झन बेटा मन के शादी हो चुके हे संगवारी हो। दो झन हमर देरानी आ चुके हेवे, देवरानी जी, और एक झन देवर जो लास्ट में हावे, ओकर बचे हावे। कई बार हमर वीडियो में देखे हो संगवारी हो, जैसे कि तिहार होगे, देवारी तिहार, तो ओमन आथे खिचड़ी खाए बर, है नी? तो आप मन देखे होहू, अंदाजा लगा लूहू, है नी? वीडियो में जाके सर्च मार लेना, वहाँ पे दिख जही मोर देवर, देरानी, कका ससुर, काकी सास, सब झन दिख जही संगवारी हो। हमार सास और ससुर है ना संगवारी हो, थोड़ा से ज़्यादा उम्र के हो चुके हैं, तो ज़्यादा से मतलब ओती ओती नहीं जावे, ज़्यादा चल फिर नहीं पाए, तो ओकर वजह से ना एक जगह रथे, बैठे रथे अभी फिलहाल। तो वैसे रहिस हे मोर परिचय ह, और कुछ भूल चूक होही तो माफ़ी कर दूँ संगवारी हो, मतलब माफ़ कर दूँ, है नहीं, नज़रअंदाज कर दूँ अगर भूल चूक होई होही तो। और मैं नया नया ब्लॉगर हरों संगवारी हो, तो उतना ज़्यादा मोला अंदाजा नहीं कि कैसे कैसे बनाना चाहिए। मैं ऐसे सीरीज से बनाथों, जो रियलिटी है वही ला दिखाथों संगवारी हो। रियलिटी, सही बात है कि रियलिटी बहुत झन मन नहीं देखा पाए, तो मोर वीडियो में शायद ही कुछ रियलिटी दिखत होही आप मन ला, तो कमेंट करके बताना संगवारी हो कैसे लगिस तेला, ठीक है। तो यही पास एंड करथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ज़्यादा नहीं लंबा करत हों संगवारी हो, एकदम छोटे से बनाए हों परिचय वाला। तो आप मन ला कैसे लगिस हे वीडियो ह, तेला बताहू। अउ नेक्स्ट ब्लॉग आही आप मन के लिए, ये वाला मतलब हमर मन के घर कैसन हे, का हे, ओला ना अइसने बता दूँ संगवारी हो, ठीक है, का का प्लानिंग है आगे भविष्य के तेला, है नी? तो चलो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे लगिस संगवारी हो वीडियो हा, तेला कमेंट में जरूर बताना, ठीक है। बाय बाय, राम राम संगवारी हो।